हरे कृष्ण। समाज रे नारी मानंकर कौनसी भूल न थाए, पुरुष मानंकर भूल थाए। तेबे सेई दिन महाभारत रे जेते बेले कि दुर्योधन को समस्ते दोषारोप दौथिले, द्रौपदींकर कौन किछि दोष नथिला थिला ना। जेते बेले इंद्रप्रस्थ रे रहुथिले द्रौपदी एवं पंचु पांडव, इंद्रप्रस्थटी को मयदानव गढ़िथिला। इमिति मायार महलटीए करिथिला। सबु आश्चर्य प्रकार जिनिस सेठी, सबु सेठिका द्वार एवं झरका एवं स्थल एवं सबु प्रकार जिनिस माया थिला। जेते बेले इंद्रप्रस्थ बुलिबा को जाइथिले दुर्योधन, दुशासन एवं कर्ण एवं 100 भाई को नहीं बुली सारिबा परे आसिला बेले राजा दुर्योधन गोटे स्थान रे खाली जगह देखा गला। सी पशिगला भितरे पानी थिला, सेठी सी पानी रे खसी पड़िले राजा दुर्योधन। सेतिकी बेले को द्रौपदी कौन कले ना, ऊपर घर बालकोनी उपरे रही खिली खिली हे हसिकी कहिले, अंधर पुत्र अंध। यही कथाटी बहुत बाधिला दुर्योधन को। दुर्योधन तो सहजे अहंकारी महान गर्वी, से कथाटी राग रखिले। से बा कहीं छाड़िबे मान चक्रवर्ती राजा। से कारण एवं जेते बेले द्रौपदींकर स्वयंवर आरंभ हैला, द्रौपद राजा जेते बेले स्वयंवर कले, समस्त राजकुमार को डकाई थिले एवं कर्ण मध्य आसीथिले। सेठी द्रौपदी कर्ण को कहिथिले, सुतपुत्र ये स्वयंवर रे भाग नहीं पारिबे नहीं, कारण ये राजा नुह, ये जने सुतपुत्र। सेठी मध्य द्रौपदी कर्ण को अपमान करिथिले। जेते बेले पशा खेल रे युधिष्ठिर सर्वस्व हरई शेष रे निज स्त्री को मध्य हरई देले। दुर्योधनर अधिकार हैला दुशासन को कही द्रौपदींकर केश धरी घोषाड़ी घोषाड़ी आनिले राजसभा मध्य को। से सभारे कृपाचार्य, कीर्ति ब्रह्मा, भीष्म, धृतराष्ट्र, शकुनी, द्रौपद, पंचु पांडव इत्यादि समस्ते थिले। पितामह भीष्म एते महान शक्तिशाली, जदि आंगुठी देखाई कही थांते कहार एते साहस अछि, काई मो पुत्र वधु को छुईकी देखैलो। कहार मध्य साहस नथिला पितामह भीष्मंक सह लड़िबा पई। एते सामर्थ्य थाई मध्य पितामह सेठी मुख तलकू करी बसिथिले एवं कर्णंकटे मध्य बहुत शक्ति थिला। अर्जुनंकटू मध्य अधिक विद्या तांको पाखरे थिला। से मध्य पुरुणा राग को नहीं उत्तर न देई से मध्य मुख तलकू करी बसिथिले। सेई दिन माता द्रौपदींकर वस्त्र हरण करी राजा दुर्योधन निज जानुरे बसैबा को डाकिथिले। भगवान कृष्णंकर लीला पापी मानंकर तो विनाश हवा दरकार। सेई दिन कर्ण ई पाप को निज आखिरे देखी मध्य उत्तर देई नथिले। भीष्म पितामह मध्य सेई पाप सेई दिन आचरण करिथिले। तेणु समस्ते समस्तंकर कर्म फल पाइले।
ଦ୍ରୌପଦୀ ତାଙ୍କ ନିଜର କର୍ମ ଫଳ ପାଇଲେ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଯେତେବେଳକୁ ମଲେ ଯୋଉ ଜାନୁରେ ବସେଇବା ପାଇଁ ଡାକିଥିଲେ ଦ୍ରୌପଦୀଙ୍କୁ, ସେଇ ଜାନୁଟି ଭଗ୍ନ ହେଲା। ଜାନୁ ଭଗ୍ନ ହେବା ପରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମଲେ ଏବଂ ଦୁଶାସନ ଯେମିତି ହାତରେ ଟାଣି ଟାଣି ନେଇକି ଆସିଥିଲା, ଭୀମ ଦ୍ରୌପଦର ଛାତି ଫଡ଼ା କରି ଡେଣାକୁ ଉପାଡ଼ି ତାର ଲହୁକୁ ପିଇ ଯାଇଥିଲେ ଏବଂ ସେଇ ଲହୁରେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଥିଲେ, ଦ୍ରୌପଦୀ ମୁଁ କେଶ ସେଇ ଦିନ ବାନ୍ଧିବି। ସେଇ ଲହୁରେ ମାତା ଦ୍ରୌପଦୀ କେଶ ବାନ୍ଧିଥିଲେ। ଦ୍ରୌପଦୀ, ଏହାର ଅର୍ଥ ହେଲା ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କର ଲୀଳା। ଦ୍ରୌପଦୀକୁ ନିଜର ଭଗ୍ନୀ ସଦୃଶ୍ୟ ରଖିଥିଲେ ଏବଂ ଦ୍ରୌପଦୀ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଥିଲେ। ହେଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର କର୍ମ ପାଇଁ ତାଙ୍କର ଫଳ ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମିଳିଲା, ଅପମାନର ଦଣ୍ଡ। ସେଇ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଜାନୁରେ ବସେଇବା ପାଇଁ ଡାକି ଯେଉଁ ଅପମାନ କରିଥିଲା, ସିଏ ବି ତା ଦଣ୍ଡ ପାଇଲା। ଦୁଶାସନ ଯେଉଁ ଭୁଲ କରିଥିଲା, ସିଏ ବି ତାର ଦଣ୍ଡ ପାଇଲା। କର୍ଣ୍ଣ ଯାହା ଭୁଲ କରିଥିଲା, ସିଏ ମଧ୍ୟ ଶେଷରେ ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା। ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ତାଙ୍କର ଭୁଲ କାରଣରୁ ସିଏ ମଧ୍ୟ ଶରଶଯ୍ୟା ହେଇ ବହୁତ ଯନ୍ତ୍ରଣା ପାଇଲା ପରେ ତାଙ୍କର ଦେହ ତ୍ୟାଗ ହେଲା। ଭଗବାନ ସିଏ ସର୍ବଲୀଳାମୟ ହରି। ରାମ, କୃଷ୍ଣ, ନରସିଂହ ଏବଂ ବରାହ, ବାମନ, ଉଦ୍ଧବ ଭଗବାନଙ୍କର 32 ଅବତାର। ତେଣୁ ଏ ସଂସାରରେ ଯାହା କିଛି ଆମେ କାହାକୁ ଅପମାନିତ କରିବା ପୂର୍ବରୁ 100 ଥର ଭାବିବା ଦରକାର। କାରଣ ଆଜି ଆମର ଦେହରେ ଶକ୍ତି ଅଛି, ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି। ଆଜି ଜଣକୁ ଅପମାନ କରିବା ଏବଂ ନିରୀହ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ପ୍ରହାର କରିବା, ଆଜି ଧନର ଗର୍ବ ଦେଖେଇବା, କାଲି ଏମିତି ଦିନ ଆସିବ ଆମ ପାଖରେ କିଛି ମଧ୍ୟ ନଥିବ। ଶେଷକୁ ନିଜ କର୍ମକୁ ନିନ୍ଦା ଦେଇ ଏ ଜୀବନ ହାରିବା। ତେଣୁ ଭାବିଚିନ୍ତି କାର୍ଯ୍ୟ କଲେ ପ୍ରମାଦ ନ ପଡ଼ଇ ବଲେ। ହରି କୃଷ୍ଣ।